ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अथ अथर्ववेदस्य आत्मा सूक्तम्। ओम दिवे स्वाहा पृथिव्यै स्वाहा अंतरिक्षाय स्वाहा अंतरिक्षाय स्वाहा दिवे स्वाहा पृथिव्यै स्वाहा सूर्यो मे चक्षुर्वातः प्राणो ओन्तरिक्षमात्मा पृथिवी शरीरम् अस्तृतो नामाहमयमस्मि आत्मानं निदधे द्यावा पृथिवीभ्यां गोपीठाय उदायुरुद्बलमृत्यामुन्मनीषामुदिन्द्रियम् आयुष्कृदायुष्पत्नी स्वधावन्तौ गोपामेस्तं गोपायतं मा आत्मसदौ मेस्तं महाशिष्टम्। अथ अथर्ववेदस्य आत्मा रक्ष्या सूक्तम्। ओम अस्मवर्म मे शियो मा प्राच्यान् दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मा दक्षिणाया दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मा प्रतीच्यान् दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मोदीच्यान् दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मा ध्रुवायान् दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मूर्ध्वायान् दिशो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् अस्मवर्म मे शियो मा दिशामन्तरदेशेभ्यो धायुराभिदासाद् एतत्सरुच्छाद् बृहता मन उपह्वये मातरिष्वना प्राणापानौ सूर्या चक्षुरन्तरिक्ष्याच्छोत्रं पृथिव्या शरीरं सरस्वत्या वाचमुपह्वयामहे मनोयुजा। ओम अथ अथर्ववेदस्य सम्पत्कर्मः सूक्तम्। ओम कथं महे असुराया ब्रवीरिह कथं वीत्रे हराये स्त्वेषन्नः वृष्णिं वरुण दक्षिणा ददावान् पुनर्मघत्वं मनसा चिकित्सिः न कामेन पुनर्मघो भवामि संचक्ष्येकं वृष्णिमेतामुपाजे केननु त्वमथर्वन् काव्येन केन जातेनासि जातवेदाः सत्यमहं गभीरः काव्येन सत्यं जातेनास्मि जातवेदाः अमे दासो नार्यो महित्वा व्रतं मीमाय यदहं धारिष्ये न त्वदन्या कवितारो न मेधया धीरातरो वरुणस्वधावन् त्वन्ता विश्वा भुवनानि वेत्थ स जिन्नो त्वज्जनो मायि विभाय त्वं ह्या अङ्गवर्णस्वधावन् विश्वा वेत्थ जनीमा सुप्रणीते किं रजसेना परो अन्यदस्येना किं परेणा वरममुर एकं रजसेना परो अन्यदस्येना पर एकेन दुर्नसं चिदर्वाग् तत्ते विद्वान् वरुण प्रभिम्यावोधवाच पणयो भवन्तु नीचैर्दासा उपयन्तु भूमिम् त्वं ह्या अङ्गवरुणब्रवीषि पुनर्मघे स्वद्यानि भूरि मोसुपणिरभ्ये
जनासः मामावोचन्नराधसं जनासः पुनस्ते वृष्णिं जरितर्ददामि स्तोत्रं मे विश्वमाया हि सचीभिरन्तर्विश्वासु मानुषीषु दिक्षु आते स्तोत्राणि द्यतानि त्वन्तर्विश्वासु मानुषीषु दिक्षु देहि नु मे यन्मे अदत्तो असि युज्यो मे सप्तपादस्य काजी समानो बन्धुर्वरुणः समाजा वेदाहं तद्यन्नावेशा समाजा ददामि तद् यत्ते अदत्तो अस्मि युज्यस्ते सप्तपादस्य खास्मि देवो देवाय गृणते वयोधा विप्रो विप्राय स्तुवते सुमेधाः अजीजनो हि वरुणस्सुधावन्नथर्वाणं पितरं देवबन्धुम् अस्मा उराधा कुनुहि सुप्रवशस्तं सखानो असि परमं च बन्धुः हरिः ओम्।